जानता रू सखी ऐसा दुल्हा मिलल बड़न कि जब से बियाह करके लिया बड़न तब से घर में एकदम बैठा देले बड़न, कहीं बाहर घुमावे ले निकलने को। जानता रू सखी हमरो दुल्हा ऐसा नहीं रहन, कहीं ना घुमावे ले जात लो। तो एक बार हमका कहीं दिमाग लगल आ पेट दर्द के बहाना कइने, तब हमरा के ले गेलन डॉक्टर के दिखावे, तो उन्हीं से घूमियो लेनी आ वही बहाना होटल में जाके खानो खा लेनी। तू भी ये कर। हाँ ठीक कहता रू, हमहुआ वैसे ही करतनी। ए जी देखी ना पेट में बहुत दर्द होता, ले चली ना डॉक्टर फ्री। अरे का होइल तरा, चलो डॉक्टर फ्री चला। डॉक्टर भी गइला के का जरूरत बा? डॉक्टर भी जाई हम तो 10 गो जांच करावे लगी। एगो हमनी के जुग रहे कि खरबीरवे दवाई से ठीक हो जात रहे। रोका ना, अभी एक गिलास नीम के रस पियावत नहीं, बस सारा पेट के बैक्टीरिया मर जाई। अतन के ना जाइहन एकदम, बुझाता कि पेट में बैक्टीरिया भइल बा तबे दर्द करता। ठीक बा मां, अभी जाके ले आओ तनी हम। नीम का पत्ता माई भी सब चीज के इलाज बा, तुरंत ठीक कर दी। देखी ना गैस की दवाई खैले रहनी अभी कुछ देर पहले, लागत अब तनी ठीक होता। गैस भइल